वर्मा वीडियो विजन पेश करा करदे न डोगरी रेडियो धारावाहिक लल दिद्द। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल दिद्द पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार न मोहन सिंह। संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। ते आओ सुनचै लल दिद्द दी पैह्ली कड़ी। हुट्टन सेही होआ करदा ऐ, पर इत्थै कोई ऐसा थाह्र बी ते नेईं जित्थै थोह्ड़ा बसोइयै हुट्टन गै तुआरी लैं। थोह्ड़ा चिर होर चलने पौना। जंगलै दे बाह्र निकलदे गै दरेआ आई जाना, जित्थै मछुआ पौंदा ऐ। हून उत्थै गै बसांऽ होग ते कन्नै दरेआ पार टपोई जाग। ओह् हां, दरेआ लब्भन लगी पेआ ऐ। मछुआ बी पत्तनै पर लग्गे दा लभदा ऐ। मलाह् बी इत्थें गै होना ऐ। ओह् हां, ओह् हां मलाह् बी। पर एह् ते उट्ठियै खड़ोई गेआ ऐ ते इद्धर गै दिक्खै करदा ऐ, जि'यां इसी कुसै दी निहाल पवै। आओ महाराज, अज्ज बड़ा भागला दिन ऐ जे तुं'दे जनेह् महापुरखें दे दर्शन होए न। आओ, मछुए च बेही जाओ, में तुसेंगी हुनै पार पजान्ना। महाराज, अज्ज मते चिरै परैंत तुसें इद्धर पैर पाया ऐ। कुतै गेदे हे के? हां, रजौरी गेदा हा। इक ब'रे परैंत परतोआ, पर इत्थें इक ब'रे च गै किश दा किश होई गेदा ऐ। सारी ब्हा बदली गेई महाराज। मिगी बझोंदा ऐ हून गरीब लोक बी सुखा दा साह् लैङन। अति बिपता झल्ली ऐ लोकें। घर लटोई फकोई गे, खेतर खुंबे उज्जड़ी गे, उप्परा जोरावरी डन्न भरो। राजे ने बी अन्नी पाई दी ही। एह् राज परत होना गै लोड़चदा हा महाराज। केह्ड़ियें सोचें च पेई गे महाराज? हां? किश नेईं, किश बी नेईं। लैओ महाराज, मछुआ पत्तन आई लग्गा ऐ। बिंद बलगो। एह्, हून आई जाओ। इ'यां। बस इन्नियां गै कौड्डियां न। लै, लेई लै। नेईं महाराज, मिगी कौड्डियां निं, थुआढ़ा आशीर्वाद लोड़दा ऐ। थुआढ़े पैर मछुए च पे, एह् घट्ट ऐ? बस इन्ना आशीर्वाद देओ जे बाल बच्चे भुक्खे निं मरन। घाबर नेईं, सब ठीक होई जाग। एह् ब्हा ते हून बिंद-बिंद मिट्टी बी डुआरन लगी पेई ऐ। सारा ग्रां इस दपैह्री बेल्लै बी सुत्ते दा सेही होंदा ऐ। मिगी ते जंद्रावट दा घर पुज्जने दी तौल ऐ, फ्ही अग्गें बी ते निकलना ऐ। ओ हां, आई गेआ जंद्रावट दा घर। गुरुदेव, तुस? प्रणाम गुरुदेव। आओ, अंदर आई जाओ। अज्ज ते बड़ा भागला दिन ऐ जे थुआड़े चरण साढ़ी कुटिया च पे न। आओ, इद्धर आई जाओ। बिंद बलगो, में बग्गू पर लोई बछाई लैं। हां, हून आई जाओ ते इत्थै बेही जाओ। में तुंदियां लत्तां छकना। नेईं जंद्रावट, रौह्न दे। एह् कि'यां होई सकदा गुरुदेव? तुस थक्के दे होगे ओ। हां, थोह्ड़ी थकावट मसूस ते होआ करदी ऐ, बसोइयै ठीक होई जा। लत्तां चिकने दी कोई खास लोड़ नेईं। किन्ने चिरा मगरा ते तुंदी सेवा दा मौका मिलेआ ऐ ते तुस उसदे कोला बी मिगी वंचित रक्खना चांह्दे ओ? नेईं गुरुदेव, एह् नेईं होई सकदा। अच्छा भाई, जि'यां तेरी मर्जी। गुरुदेव, अस ते कदुआं दे तुसेंगी बलगा करदे हे। प्रणाम गुरुदेव, अज्ज किन्ने चिरे मगरा साढ़े मनै दी साध पूरी होई ऐ। लगभग इक ब'रा ते होई गै गेआ होग तुसेंगी इत्थें आए दे। हां पंत्यानी जी, इक ब'रा ते होई गै गेआ ऐ। में रजौरी आह्ले पासै गेदा हा, उद्धर गै इन्ना समां लग्गी गेआ। में थुआढ़े जोगड़ा किश खाने गी लेई आनी आं। गुरुदेव, तुस किश मांदे जन लग्गा करदे ओ। उ'आं सेह्त ते ठीक ऐ ना? हां जंद्रावट, इत्थूं तोड़ी पुजदे में अज्ज पैह्ली बारी इन्नी थकावट मसूस करा करना। तूं मेरियां जंघां चिकना बंद करी ओड़, नेईं तां मिगी नींदर आई जाग। महाराज, पैह्लें किश खाई पी लैओ, फ्ही रामै कन्नै सेई जाओ। नेईं जंद्रावट, में सौना नेईं चांह्दा। में अज्ज गै इत्थूं जाना उट्ठियै। नेईं गुरुदेव, में अज्ज तुसेंगी कुसै बी सूरत च नेईं जान देना। ब'रे परैंत तुस आए ओ ते औंदे गै जाने दी गल्ल करा करदे ओ। एह् कि'यां होई सकदा गुरुदेव? अजें ते में जी भरियै तुसेंगी दिक्खेआ बी नेईं। अजें किन्नियां गै गल्लां करनियां न तुं'दे कन्नै। अज्ज ब'रे परैंत तुं'दी सेवा दा मौका हत्थ लग्गा ऐ ते तुस ओह् बी पला च गै खुस्सी लैना चांह्दे ओ मेरे कोला? नेईं गुरुदेव, नेईं, एह् नेईं होई सकदा। में अज्ज तुसेंगी बिल्कुल नेईं जान देना। नेईं जंद्रावट, नेईं, में अज्ज रुकी नेईं सकदा। गल्ल गै नेही ऐ। तुस किश परेशान लग्गा करदे ओ गुरुदेव? नेईं, नेईं, किश बी नेईं। लैओ गुरुदेव, पैह्लें किश खाई पी लैओ ते फ्ही रमानै कन्नै गल्लां करेओ। एह् लैओ तले दे नंदरू ते एह् बदाम, एह् दुद्ध। नदरू बड़े सुआदले बने दे न पंत्यानी जी। अज्ज मते चिरें सब थ्होआ। इन्ने सुआदले नदरू खाने दा। थोड़े होर लेई आवां? नेईं पंत्यानी जी, बस। थोड़ा बदाम ते दुद्धा दा गलास पींग ते भलेआं प्रसन्न होई जाना ऐ। फ्ही अग्गें दा सफर बी ते करना ऐ। में किश समझी नेईं, गुरुदेव। गुरुदेव हुनै जा करदे न। केह् गल्ल महाराज, साढ़े शा कोई खुंझ होई गेई केह्? नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल नेईं। ऐसा ते तुस सोचो बी नेईं। जंद्रावट, तेरे बागें बाड़ियें फलें दी पुज्जत ऐकदी खरी होई गेई ऐ ना? ऐकदी फलें दे ठाले लग्गी गे महाराज। चुक्कियै नग्गर पजाने दी बी कठिनाई होआ करदी ऐ। आंढी गुआंढी बी मुख्त चुक्की चुक्की हुट्टी गे न। परमेश्वर जदूं दिंदा ऐ तां खु'ल्ले हत्थें दिंदा ऐ। गुरु जी, तुस इन्ने चिरें आए, तुसें अज्ज गै की जाना ऐ? हालात बड़े खराब न साढ़ा देस। गुरुदेव, हून ते हालात सगुं ठीक होआ करदे न। शाह मीर ने अपने पैर ठीक ढंगा कन्नै जमाई ले न। सारी लुकाई गी बझोंदा ऐ जे हून कोई बाह्रा दा लुटेरा साढ़े देशा च आइयै असेंगी लुट्टग नेईं। कन्नै तुसें सुनेआ नेईं, सुल्तान ने ओह् मालिया बी खत्म करी ओड़ेआ ऐ, जेह्ड़ा राजे ने चेचा ब्रैह्मणें उप्पर लाया हा। ओह् बेन्यायी हा। साढ़ी जिंद कैसे घरमोलें च फसी गेई ही। मसुआं मरियै लोक हून सुखा दी नींदर सौन लगे न। मलाह ने बी किश इस्सै चाल्ली दी गल्ल कीती ही। लोक सच्चें गै राजे कोला मते तंग हे। हर पासै आप राजी ते आपा धापी ही। ब्हा बदली तां लाके दा साह् फिरेआ। इक स्हाबे ठीक होआ, पर तुस केह् सोचन लगी पे, महाराज? किश नेईं चंद्रावत, किश बी ते नेईं। जो होआ करदा ऐ, उ'ऐ होना ऐ। पता नेईं शिव महाराज केह् चांह्दे न। गुरुदेव, जो होआ करदा ऐ, तुस उसदे कन्नै खुश नेईं? हां। साढ़े राजे दी बुजदिली ने असेंगी एह् दिन दिक्खने पर मजबूर कीता। साढ़ी संस्कृति, साढ़ी सभ्यता गी हून कोई निं बचाई सकदा। महाराज, तुस संस्कृति ते सभ्यता दी गल्ल करा करदे ओ, पर में आत्म सम्मान ते आत्म रक्षा दी गल्ल करा करना। भुक्खे भाने लोक लाचार होई गेदे न। साढ़े राजे साढ़ी रक्खेआ नेईं करी सके। हमला होंदे दिक्खी जेह्ड़ा राजा अपनी प्रजा गी छोड़ियै नस्सी जा, उसी गद्दी पर बौह्ने दा कोई हक नेईं। रानी ओह्दे कशा मती बहादर ही। उन्न दुश्मन गी मात दित्ती। एह् उसदी गलती ही जे उन्नै राजे गी परतियै स्वीकार कीता ते उसी गद्दी पर बठाली दित्ता। राजे गी बी गद्दी पर बौंह्दे शर्म नेईं आई। पर लोक एह् की भुल्ली गे चंद्रावत, जे राजे दा काल होई जाने मगरा शाह मीर ने कूटा रानी गी आत्म हत्या करने पर मजबूर करी ओड़ेआ? जनानी मुहानी कशा राज नेहा चलना। लोकें पर बिपता बनी दी रौह्नी ही। बाह्रले लुटेरें दे हमले ते अंदरूनी लड़ाइयें लोकें दे कश्टें गी होर बधाना हा। तुस्सै दस्सो, असें मालिया कुत्थूं देना हा? चंद्रावत, तूं जो किश आखा करना ऐ, अज्ज कश्मीर दे मते लोक इ'यै आखा करदे न। पर में उ'नें लोकें चा नेईं। खुश बा इस करियै जे मिगी अपने ढिड्डै दी चैंता नेईं। मेरा कोई घर दुआर नेईं। मेरी निग्गोसारी बी मिगी तंग नेईं करदी। में इ'नें हालातें गी कुसै होर नजरी नै दिक्खा करना। दूर, बड़ी दूर, बड़ी दूर कुतै जो मिगी लब्भा करदा ऐ, तूं ओह्दी कल्पना बी नेईं करी सकदा। मिगी पता ऐ, हून होने गी कोई टाली नेईं सकदा। पानी सिरै परा लंघी गेआ ऐ। शिव शंभू गै हून इस धरती दी सुध लैङन। नीलकंठें गी होर जैह्र पीने पौग। चंद्रावत, शाह मीर चलाक ऐ। उ'नें ब्राह्मणें दा कर माफ करियै उं'दी सहानुभूति जित्ती लेई ऐ। ओह् लोकें पर पट्टू पाने दा ढंग जानदा ऐ। उ'न्नै श्रीनगर दे पंतें गी अपनी बक्खी करी लैता ऐ ते बड़े पंत मेरे मगर बी लग्गे दे न जे में सुल्तान दी गोचरी आई जां। मिगी बी ओह् बड्डा औह्दा देग, पर में इस झंझट च नेईं पौना चांह्दा। एह् चक्कर मेरी अंतरात्मा गी फेही देग। मेरा सर्वनाश होई जाग। में इत्थूं निकली जाना चाह्न्नां, चंद्रावत। कल बड्डै बेल्लै में किश्तवाड़ आह्ले पासै टुरी पौना ऐ। 1.5-2 म्हीने लगङन काशी पुजदे। इत्थें जी मारियै बौह्ने कोला चंगा ऐ उत्थें चुपचाप बैठा रवां। पता नेईं परतोंग जां नेईं, पर जाने कोला पैह्लें मेरा मन कीता जे तुसें गी मिलियै जां। चंद्रावत, लल कुत्थें ऐ? लल? हां, लल। तुं'दी धी लल। लल ते तुस दमैं कुड़ियै दा नांऽ सुनियै चिंता च पेई गे ओ। केह् गल्ल ऐ? महाराज, असेंगी ते किश समझा गै नेईं औंदा जे आखर ओह् चांह्दी केह् ऐ। दुखी होई गे आं अस ओह्दे कोला। अपनी गै मनमर्जिया चलदी ऐ। तुसें उसी समझाइयै जाना महाराज। कुसै ने कूंदी गै नेईं। बीऽ आह्ले देओ तां इक बारी परता देग। जिसलै दिक्खो गुपचुप, गुपचुप बैठी दी रौंह्दी ऐ, जां फ्ही जंगलें बेलें घूमदी फिरदी ऐ। कल संझै लै चिरै तोड़ी घर निं पुज्जी, तां में उसी तुप्पन निकली। दूर जाई दिक्खेआ तां रुक्खें दे झोंगरे च चुप्पन झूक बैठी दी ही। परमेसर जाने केह् सोचदी रौंह्दी ऐ। इ'नेंगी आखेआ, तौले इसदा ब्याह् करी ओड़ो। ऐसा भुल्लियै बी नेईं करेओ। एह् तुस की आखा करदे ओ महाराज? जुआन होआ करदी कुड़ी दा ब्याह् नेईं करना तां फ्ही केह् करना? महाराज, अस ते ओह्दे लक्खन दिक्खियै घबरी गेदे आं। कुड़ियां तां ऐसा ब्यहार नेईं करदियां। तां गै ते आखा करना, ऐसा सोचेओ बी नेईं। हून उन्न 14 ब'रें दी होई जाना ऐ। में ओह्दे लेई पदमपुरे दा इक जागत दिक्खी आया। खरा होआ तुस आई गे। जो करना, तुं'दे नै सलाह सूतर करियै गै करना ऐ। लल कोई सधारण कुड़ी नेईं। उसदियें अक्खियें च मिगी कोई होर गै संसार लभदा ऐ। ओह् कुसै होर थाह्रै दी रौह्ने आह्ली ऐ। स्वाति बूंदै साहीं इत्थै आई पेई ऐ। जेल्लै में ओह्दे सामनै गीता दी व्याख्या कीती, तां उन्न ऐसे-ऐसे सोआल पुच्छे जे परता देने शा पैह्ले मिगी बी सोचना पेआ। ओह् इस उमरी च गै संस्कृत च पारंगत होई गेदी ऐ। 18 पुराण उन्न आपूं गै पढ़ी ले न। जंद्रावट, ओह् मिगी कोई म्हान आत्मा प्रतीत होंदी ऐ। दिव्व लक्खने आह्ली ऐ ओह्। भगवान शिव ने कुसै विशेष उद्देश्य आस्तै उसी सुर्ग समान पर भागहीन धरती पर भेजेआ ऐ। एह् गुरु होर केह् आखा करदे न? जे लल सचमुच गै वैसी गै ऐ, जि'यां गुरु होर आखा करदे न, तां ते चंगी गल्ल नेईं होई। इस होने गी अस कि'यां झलगे? गुरु महाराज, मिगी क्षमा करेओ। थुआड़ियां गल्लां सुनियै ते में होर बी घाबरी गेआ। असधारण माह्नू आं, गरीब ब्रैह्मण। अज्ज देसा दे हालात थोड़े मते ठीक लब्भा करदे न। कल्लै दा केह् भरोसा? पता नेईं अजें कैसी-कैसी बिपता पौनी ऐ। अस इस अन्नी गुफा चा निकलना चाह्न्ने आं। असें दौनें अपना जीन जी लेआ ऐ। अस नेईं निकलगे तां बी कोई गल्ल नेईं, पर धी दे भविक्ख दी चिंता ऐ। ओह्दा पार तुआरा नेईं होग तां साढ़ी मुक्ति बी कि'यां होनी ऐ? एह् केह् गुरुदेव, तुस उट्ठी की खड़ोते? ऐसी केह् खुंजनी होई गेई इं'दे कोला? कोई ओपरी गल्ल ते कीती नेईं इ'नें? तुस नेईं समझी सकदे जे में केह् अनुभव करा करना। में तुसेंगी समझाई बी नेईं सकदा। फ्ही मेरे कोल इन्ना समां बी नेईं। में ते तुसेंगी मिलन आया हा, लल गी मिलन आया हा। ओह् आई जंदी तां। बिंद बलगो महाराज, में दिक्खनी आं, में सद्दी आह्ननी आं। नेईं, में होर निं बलगी सकदा। मेरे कोल हून इन्ना समां नेईं। जेकर तुस मंदरा आह्ले पासेआ जाओ, तां खबरै ओह् तुसेंगी उत्थै मिली जा। ठीक ऐ, मंदरा आह्ले पासेआ जन्ना। शिव शंभू चाङन तां ओह् जरूर मिली जाग उत्थें। उसी दिक्खे बगैर अ'ऊं उठी गेआ तां मन अशांत रौह्ग। सन्यास लेइयै बी आदमी किन्ने बंधनें च बनोए दा रौंह्दा ऐ। अच्छा, अ'ऊं चलना। प्रणाम गुरुदेव। सुखी रवो। इत्थें ते कोई बी नेईं सेही होंदा। खबरै कुस पासै गी निकली गेदी ऐ। इत्थें ते आस्सै-पास्सै कोई बी नेईं लब्भा दा। गुरुदेव, गुरुदेव। ओहो, एह् मोई ते उस खोड़ा दे बूह्टे बिच ही। तां गै मेरी नजरी निं पेई। प्रणाम गुरुदेव। सुखी रहो, सरबत दा भला कर। तुस कुत्थै चली गेदे हे गुरुदेव? तुसें वचन दित्ता हा मिगी, होर पोथियां देगे। कुत्थै न मेरियां पोथियां? में रोज थुआढ़ा रस्ता दिखदी ही, रोज दरेआ तगर जाइयै परतोई आंदी ही। जाओ, हून में थुआढ़े कन्नै नेईं बोलना। इद्धर आ। आ, इत्थें थड़ें पर बेही जा। नेईं, में निं बौह्ना। मेरी पोथी आंदी? नेईं। की? समां निं मिलेआ, बच्चू। में केह् पढ़ङ? तुसें गी पता ऐ, में नेईं पढ़ां तां मिगी कैसियां-कैसियां सोचां औंदियां न। केह् सोचदी रौह्नी ऐं तूं? गुरुदेव, बड़ियां चबात सोचां औंदियां न। हुनै में उस खोड़ा दे बूह्टे हेठ बैठी दी ही ना, तां चानचक्क मिगी उस बक्खी इक नदी बगदी लब्भी। में बड़ी र्हान होई, भला उद्धर नदी कि'यां होई गेई? पैह्लें ते मिगी यकीन गै निं होआ। में सोचेआ, में पार जन्नी आं। उद्धर अग्गें बधन लगी, ध्रोइयै दिक्खेआ ते सारा गास, सारी धरत ते सारे जंगल बूह्टे पिघलियै उस नदी च रुढ़दे लब्भे। कैसा अनदिक्खेआ दक्ख हा! जि'यां-जि'यां में उस नदी दे कंढे कोल पुजदी गेई, मिगी बझोआ में बी पिघलन लगी आं। मता नंद औन लगा मिगी। ओह् नदी मिगी अपने पासै खिच्चा दी ही ते में बाऊ दे फनाके सेही हौली होई दी उस पासै उड्डरदी जा दी ही। चानचक्क मिगी अपने आले-दुआले धुंध घनोंदी सेही होई। धुंध गाढ़ी होंदी गेई। में ओह्दे च छप्पन होंदी गेई। मेरे दिखदे-दिखदे ओह् नदी, ओह् पुल सब गुआची गे। ओह् सब केह् हा, गुरुदेव? मिगी एह् झाल की पेआ? कु'न मिगी बार-बार धोखा दिंदा ऐ? में बदोई ते निं गेई, गुरुदेव? ओह् ऐ दिव्यजोत, जेह्ड़ी मेरी कल्पना च पलै-पलै औंदी ऐ। शिव शंभू दी माया। गुरुदेव, मते बारी इक कंडियारी च फुल्ल खिड़े दे लभदे न। कंडे च खिड़े दे फुल्ल इन्ने शैल न जे में अपने आपै गी रोकी निं सकदी। में कंडे कोला बी नेईं डरदी ते अग्गें बधदी जन्नी आं। ओह् फुल्ल मिगी आले दिंदे सेही होंदे न, पर जेल्लै मेरा हत्थ उं'दे तगर पुजदा ऐ, तां ओह् गैब होई जंदे न। कोई कंडा बी उत्थै नेईं लभदा ते ओह् कंडियारी बी लोप होई जंदी ऐ। जे लोप गै होना हा, तां ओह् लब्भी की? एह्दा केह् मतलब ऐ? दस्सो गुरुदेव, मिगी केह् होई गेआ ऐ? तुगी किश निं होआ धीए, किश निं होआ तुगी। तुगी जेह्ड़े झाल पौंदे न, ओह् तेरे ममोले होने दा प्रमाण न। तुस की निं समझदे गुरुदेव? मेरा मन हर बेल्लै काह्ला पेदा रौंह्दा ऐ। पता निं में केह् तुपदी फिरनी आं। ग्रां दी कुड़ियां मिगी शदैन आखदियां न, इस्सै करी में उं'दे कन्नै कूना छोड़ी ओड़ेआ ऐ। खरा कीता। तुगी उं'दे कश जाने दी केह् लोड़ ऐ? तूं अपने आपा च र'वा कर। पता निं, पता निं की मिगी सब किश झूठ लगदा ऐ। केह् झूठ लगदा ऐ तुगी? सब किश। इ'यां बझोंदा ऐ जे मिगी टपलाने गितै सारा संसार बने दा ऐ। भुल्ल भलेइये च फसी गेई आं। आस्से-पास्से दी हर चीज मिगी भलेखे च पाने लेई बनी दी ऐ। चलदे-चलदे रुकी जन्नी आं तां सोचनी आं, हुनै में जो किश पिच्छें दिक्खेआ हा, लोप होई गेदा ऐ। में जि'यां-जि'यां अग्गें बधनी आं, पिच्छें सब किश गैब होई जंदा ऐ। गुरुदेव, मिगी दस्सो, में केह्ड़ी उलझना च फसी दी आं? कैह्दे च पलचोई दी आं? एह् गुंझल कु'न्नै पाए दे न, गुरुदेव? किन्नी पीड़, किन्नी वेदना इसदे मनै च। इसदी अथाह पीड़ दिक्खियै ते मेरा मन बी भरोची आया। कि'यां जरदी होग इन्नी पीड़? केह् सोचन लगी पे, गुरुदेव? किश नेईं। इ'यै जे हर माह्नू दी जिंदगी इक गुंझल ऐ। मते लोकें गी इस गुंझल दा अनुभव नेईं होंदा। ओह् इसदे च फसे दे रौंह्दे न। जि'नेंगी एह् गुंझल कश्ट दिंदा ऐ, ओह् एह्दे चा कदें ना कदें निकली जंदे न। तूं घाबर नेईं, इक ना इक दिन तूं एह्दे चा निकली जागी। शिव तेरी परिक्खेआ लै करदे न, धिये। पैह्ले ओह् पीड़ा दे रूपा च गै माह्नू दे मनै च औंदे न। इस्सै पीड़ा च शिव न? हां। पीड़ ते मेरे मनै च ऐ। शिव बी तेरे मनै च न। मेरे मनै च न? हां। मिगी लभदे की नेईं? अनुभव करियै गै ओह् लभदे न, धिये। इक रोज ओह् तुगी जरूर लभगन। अपने अंदर गै दिक्खै कर, अपने अंदर गै जाने दी कोशिश कर। जेह्ड़ियां पोथियां में तुगी दित्ती दियां न, बस उ'नेंगी पढ़दी र'वा कर। मिगी होर बी देओ। नेईं धिये, हून में तुगी कोई पुस्तक नेईं देई सकङ। केह् गल्ल गुरुदेव, तुस मेरे कन्नै रोए होई गे? तेरे कन्नै रोए कि'यां होई सकना? गल्ल एह् ऐ जे में इत्थुआं जा करना। हुनै तुस सुना करदे हे डोगरी रेडियो धारावाहिक लल देद दी पैह्ली कड़ी। भाग लैने आह्ले कलाकार हे जे आर सागर, मोहन सिंह, वर्षा सूरी, सीमा कमल, सुभाष जम्वाल, रितु मन्हास, सोनम राजपूत ते संजय। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल देद पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार हे मोहन सिंह, संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। दूई कड़ी लेइयै फ्ही हाजर होगे। नमस्कार।